तैयारी में रहो लोग भाई। अच्छा के जे इंडियन आइडियल के जजबा वही में घिंच देला 4000 तो डायरी जख्मी भइल। ई जिंदगी खराब हो गई। जख्मी भैया के लिखल गीत रहे कि सैया जाड़ा में अरे गावना रजाई नियन अब गम के गीत हम कतनो गाई बाकी जीवन में एगो भैया गीत गौले बनी कि हमारा मरला के बाद ही गीत जिंदा रही। जे करे से लव कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। एगो लड़की शादी भइल कम एज में। शादी भइला के बाद अक्सर लड़की दुखित हो जाली सब। सही बात। बाकी लड़की ऐसा भैया कि अपने पियवा के पाके अपने कुंवर जी के पाके गदगद भैया चाहते कि प्रभु जी हे भीरगु बाबा हे को हमर के कमैछा माई हे विंध्याचली माई आज भरतिए न रहे तो का कहतरी बोलो बोलो। सुहाग रात के दिन बाटे सुहाग रात वाला दिन बाटे ओही रात के बात बाटे आज पहला मिलन बा कलेजे में धक धक धड़कत। लेकिन इतना हमरा राजा जी से पहले रात में प्यार हो गई बा कि जब से हमरा मांग में सिंदूर डलले बानी तब से है शरीर हम अपना राजा जी के नाम कर दिले। हे भगवान हे भीरगु बाबा ए बाबा हम चाहतनी कि आज की रात बिहान होइबे मत कर। जितना हमारे राजा जी के दिल में प्रेम बा उतना हमरा ऊपर बिछा जाए। तो कहतारी नु कि आज हो पहिला मिलनवा यह बतिया के दोनों जानी अंजलि और पायल जी मानो जे कि रूम के चौकी हगोलू राजा बनौले बड़े बैठ जा बैठ के कहो सही बात। आई रूम के गेट हो यानी किली ठोका दिया अब मन में सोचा भाव सही बात। कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान तिवारी बाबा के गोड़ लगनी आज जैसन साउंड बनल बा जितना बार गोले बनी है जिला में एकरा पहले एको बार नहीं खे बनल। सही बात। आज तो दिल में रौरा जीत ले सुनी सुनी भगवान गिर जाके काम में बेंजी तूर देवे के बाद अरे जन बिहान हो खेती अब बोला मुआ गेट पर बड़े तो भाव दस खाली गाना होई तो मजा ना आई गाना में भाव होई तो मजा आई। अरे कि आज राजा जी के कोरई जवान हो खेती आज राजा जी के कोरे में जवान हो खेती आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। अभी तू भैया
हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोलवे में जवान हो खेती। आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोलवे में राहुल भैया हो खेती। हजारों हजारों रुपया के आशीर्वाद संजय यादव जी भी देनी पिंटू भैया देनी देखे जमुआ से हमारा अशोक यादव जी गांधी राय जी हैबतपुर भवानी सिंह जी हाँ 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 प्रतिपक्ष नेता राम गोविंद चौधरी के अशोक यादव जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद जय हो। भैया के आशीर्वाद अशोक यादव जी विचार किया जाए मालिक हाँ जी। ये जो लड़की है इधर भैया तनी हट न जाए नाम लिखल बानू प्रमोद यादव जी प्रधान रंगापुर बैरिया राजीव यादव जी जिला पंचायत सदस्य बानी हाँ हाँ बेंजू टूटल तुर दी आज बेंजी छोड़े के नहीं खे। तुझ है न चले तो जात के मुआ दी है सब ना हो हम बानी नु। चलत रहे गोलू भैया चलत रहे लाहे लाहे सनी सिंह जी भैया आशीर्वाद दिले बानी श्रीपुर से वाह कंजली तहार बियाह हो गइल तो तू कहत रू नारायण कि राजा जी के कोरवे में जवान होखे दी हो खेती। अब बियाह दोसरा से होई तो तहार दीवाना का कही